जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हों आप सब बढ़िया हो, मस्त हो और हमन भी बढ़िया हन। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद डेली व्लॉग में आप सबके स्वागत हे। और आज हे 13 जून और शाम के 5:45 बज चुके हे, 6:45 बोलने वाला रहे हों, 5:45 बज चुके हे। और मैं अभी नाश्ता करत हों, तो आप मन देखो, मैं हा नाश्ता खा के मिलत हों, ठीक है। त संगवारी हो, मैं नाश्ता कर चुके हों। थोड़ा अलग, मतलब थोड़ा तीखा लगत हे। एक ही ठो मिर्ची डाले रहे हों जबकि, और मिर्ची ओम दिखे नहीं है, एक ही ठो वही डाले रहे हों बीच से काट के, कि थोड़ा अलग लगे ऐसे करके। तीखा नहीं होता, पर इधर उधर जलथे ना, इधर तो वो होथे। और खाते संगवारी बहुत भूख लगत रहिस हे, तो फिर खाऊँ, सोचत रहे हों कुछ बाहर से खाऊँ ऐसे करके, तहान मैं सोचूँ घर ही बना लेत हों, बहुत ज़्यादा भूख लगत हे ऐसे करके, फिर बना के खा लूँ। हाँ, थोड़ा सर दर्द होथे धूल धूल के वजह से, ऐसे एकदम ज़्यादा एती ओती जाना हो जाथे ना, तो दिक्कत होथे। और अभी तो मैं जात नहीं हूँ कल, लेकिन मार्केट गे रहूँ शाम को ऐसे, तब बहुत गाड़ी चलत रहिस ना, तो धूल धूल के वजह से वो होगे, वरना। और इधर कुछ काम होथे, बोर खनाथे, का है पता नहीं। बाहर में बहुत झन लेडीज मन के आवाज़ आत रहिस हवे, ओमन एकदम बात कर रहिस हे, मतलब हमरे पारा के रहिस हे, दूसर पारा के भी रहिस हे ना, तो ओकर वजह से ना मोला लगत हे बोर वोर खनात होही। बहुत टाइम हो गए, 4 बजे से पहले के सुनात हे आवाज़ ऐसे कुछ, थोड़ा थोड़ा रुक रुक के। तो संगवारी हो यही है। और संगवारी हो मोर चैनल में व्यू नहीं जात, मतलब यूट्यूब बहुत ठप हो गए ऐसे लगत हे, पूरा नीचे गिर गए ऐसे लगत हे। रोज रेगुलर वीडियो डालत हों, रेगुलर शॉर्ट वीडियो देखथो कि नहीं देखो मोला तो नहीं पता, लेकिन रेगुलर लॉन्ग या शॉर्ट दोनों डलत हे। तो आप मन ह कैसे देखत हो कि नहीं, भगवान जाने भाई, आप मन का करत हो ते समझ नहीं आवत हे। लेकिन मैं तो डालत हों, मोर काम वीडियो डालना, आप मन नहीं देखो तब भी मैं का कर सकत हों, मोला डालना चाहिए, वीडियो छोड़ नहीं सकूँ ना। त संगवारी हो, आप मन देखे करो, लाइक भी करे करो वीडियो ला। एक ठो लाइक कर दो, कुछ नहीं होय, और एक शेयर कर दो, तब भी कुछ नहीं होय, लेकिन कर दे करो शेयर। तो संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहो। आज के ब्लॉग ज़्यादा लंबा नहीं बनाओं, काबर आप मन देखो नहीं ब्लॉग ला, ले दे के मैं थोड़ी से बस बनाहूँ, ज़्यादा नहीं बनाओं, त बने रहो ब्लॉग में, ठीक। तो संगवारी, शाम के टाइम के वीडियो हरे, जो मैं खाना बनात रहूँ 7 बजे, उतना टाइम में वीडियो बनाए हूँ। मतलब मम्मी मन कहीं गे रहिस हे डॉक्टर के पास, तब तक मैं वीडियो बनाए हूँ और आप मन ला दिखलात रहूँ। यहाँ ये हरे, मतलब कद्दू के बीजा हरे, तो ओला सुखाए रहिस मम्मी हा, तो मैं ओला खात रहूँ, बहुत अच्छा लगथे करके। और थोड़ा मतलब ना बैकग्राउंड में आवाज़ आत रहिस हे, मतलब पड़ोसी पीछे वाले गली में ना वो होत रहिस हे, बोर खनात रहिस ना, तो ओकर ज़्यादा आवाज़ रहिस ना शाम से, मतलब 4-5 बजे से पहले से, तो वीडियो बनाना मुश्किल हो जात रहिस ना, तो थोड़ा कम, मतलब बंद हो जाए ना, जैसे बोर खनना, तब ना फिर मैं वीडियो बनाऊँ। तो इतना टाइम भी वीडियो बनात रहूँ, लेकिन ना आवाज़ बहुत आत रहिस हे और पता रहिस मैं वॉइस ओवर करूँ, ओकर वजह से वॉइस ओवर करत हूँ, वो वीडियो बना ले रहूँ। त संगवारी हो, मैं यहाँ ज़्यादा कुछ नहीं बोलूँ, आप मन देखो और वीडियो ला थोड़ा स्पीड कर देथों मैं यहाँ। और आज के वीडियो बस अतने दूर तक रही संगवारी हो। अगर अच्छा लगे तो like, comment, share and subscribe जरूर करो। वीडियो में पहली बार आओ तो बेल आइकन के बटन जरूर प्रेस करो। ओके, बाय बाय, राधे राधे।